श्रीगणेशाय नमः। एकदन्तो महाबुद्धे सर्वज्ञो गणनायक सर्वसिद्धिकरो देव गौरीपुत्रो विनायक। श्रीशङ्करनाथन गणेशस्तोत्रम् प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुषकामार्थसिद्धये। प्रथमं वक्रदण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिञ्जाख्यं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रसन्ध्याय पठे नर न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परं। विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं। लभेद गणपति स्तोत्रं षड्भिर्मासं फलं लभेत् संवत्सरेण सिद्धि च लभते नात्र संशय। अष्टभ्यो ब्राह्मणे व्यक्त्वा लिखित्वा समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतो। गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पति पंचेतां सस्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तयेत। ओम गं गणपतये नमः। सिद्धिबुद्धि सहितायां